नमस्कार अउ जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी आए हूँ, छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे ओ जगह में, और आप मन देख सकत हो ये जो जगह है, आप मन ये तरफ देखो, ये तरफ आप मन देखो, पूरा एक गाना के शूटिंग के तैयारी चलत हे। पूरा यूनिट हवे, डांसर मन हे, सब कलाकार मन हवे। ये गांव हे देव बलौदा, देव बलौदा जो है भिलाई के पास है, भिलाई चरोदा। और देख सकते हो पूरा ये रंग गुलाल उड़े हुए हैं पूरा, और ये रंग गुलाल वाला जो है गीत के जो है शूटिंग चलत है। मंदिर भी है आगू में, आप मन देख सकत हो। और पूरा गांव के आसपास वाले मन ह सकलाए हुए हैं शूटिंग ला देखे बर। हमर बीच में ये फिल्म के जो है कलाकार, जाने माने सुपरस्टार हमर छत्तीसगढ़ के मन कुरैशी सर है, और आज उखर मन के ये सीन हवे। गोठ बात करबो फिल्म के बारे में, बिल्कुल बने रहू हमर संग में। सर, सबले पहली तो हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़, बहुत बहुत धन्यवाद भाई। जी, फिल्म के नाम है जीरो बनही हीरो। हमर बीच में हमर सुपरस्टार हीरो हवे मन कुरैशी। भैया, फिल्म के बारे में बताओ। नहीं भाई, सुपरस्टार नहीं, खाली कलाकार बोलो मोला। नहीं, सुपरस्टार। अरे नहीं भाई, वो सब, वो जो पद है ना, वो मोला पसंद नहीं। मैं बहुत बार बोल चुके हूँ, तो मोला कलाकार मान लो, वही बहुत बड़े बात है। फिल्म के अभी गाना के सीक्वेंस चलत हे, फिल्म लगभग आखिरी आ गे और बहुत खूबसूरत गाना है, मजा आथे। इंट्रोडक्शन गाना है, पूरा डांसिंग गाना है। कल से डांस करत हन, अभी तक नाचते हन हमन और मजा आथे पर नाचे में। और फिल्म के नाम जैसे जीरो बनही हीरो है, सबके लाइफ में हर कोई जीरो से शुरू करथे, ते भी जीरो सब्सक्राइबर से शुरू करे रहेस, आज 2, 4, 5 लाख जतका भी सब्सक्राइबर तोर हो गए होही, तो कहीं ना कहीं ते भी अपन काम में हीरो बने हस। तो हर आदमी, हर प्रोजेक्ट, हर चीज़ में जीरो से शुरू करके ऊपर तक जाथे। ये भी एक वैसे ही कहानी है कि कोई आदमी जब अनमेच्योर रहिथे, जब वो जिम्मेदार नहीं रहा है, तो ओला गाँव के समस्या, अपन आसपास के, अपन दोस्त भाई के समस्या नहीं दिखे, हमेशा मस्तीखोरी दिखथे। लेकिन जब वाकई में ओला मैच्योरिटी आथे, तो समझ आथे कि यार, मोर आसपास बहुत समस्या है और ओखर बर हम सब ला काम करना, जैसे कि पब्लिक डिमांड भी करत रहिस हे, कुछ सामाजिक स्तर पे कोई कहानी आना चाहिए। तो हमन ला लगिस कि बहुत अच्छा एक कहानी बन पड़े हे और ये कहानी ऊपर काम करथन और मज़ा आथे। फिल्म बहुत, बहुत हर स्टोरी से अलग स्टोरी है। स्टोरी जो है भारती वर्मा जी के, फिल्म के डायरेक्टर भी है, प्रोड्यूसर भी है, राइटर भी है वो हा। तो पहली बार ऐसे होत हे कि कोई लेडीज़ डायरेक्टर भी है, राइटर भी है, प्रोड्यूसर भी है और मज़ा आथे काम। देखो, लगभग पूरा फिल्म भी खत्म हो गया, बस 4 दिन और बचे हे, तो बहुत स्मूथली काम है, बहुत मज़ा आइस हे। जी, आप मन के अपोजिट कौन है, हीरोइन है और कौन कौन है साथ में और कलाकार? मोर साथ जो है वो भूमिका दास है, उड़ीसा के टॉप के एक्ट्रेस है, नंबर 1 है आज की डेट पे वहाँ पर वो। और फिल्म ला हमन उड़िया में भी रिलीज़ करे के, उड़िया में भी डब करके रिलीज़ करे के कोशिश करत हन। तो करके वहाँ के जो टॉप एक्ट्रेस है, ओला ले हन। यहाँ पर मोर साथ आर मास्टर है, जेला आप मन कॉमेडी में देखथो और बहुत मज़ा आथे काम करे में। और मतलब हमन तो दिन भर, दिन भर बैठे रहथन साथ में, और जब काम नहीं रहा तो यही बकबक करत रहिथन, तो मज़ा आथे आर मास्टर है साथ में। साथ में किशन सेन है, पूनम है, और हम सब बहुत ही फ्रेंडली काम करत हन, हमन ला बहुत मज़ा आथे। मतलब कोई ला ऐसे नहीं लगत है कि कोई अपन क्षेत्र में कोई, you know, कोई ज़्यादा है, कोई कम है, कोई नहीं। हम सब साथ में बैठ के साथ में खाना खाथन, बढ़िया मज़ा करथन। काम नहीं रहा तो ही बकबक करथन, काम करथन तो काम करथन। तो डीओपी में सिद्धार्थ है, आज की डेट पे यहाँ पे टॉप के डीओपी है वो हा। कोरियोग्राफर देखो, हमन ये गाना ऐसे लगिस कि कोरियोग्राफी बर बुलाना चाहिए कोई दूसरा ला, तो हमन भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के जो टॉप के कोरियोग्राफर है, एमके बोलथे ओला, ओला यहाँ बुला करके ये गाना करवाथन और मज़ा आथे, बहुत मज़ा आथे, हर चीज़ में मज़ा आथे। मतलब एक फिल्म ला एक शेड्यूल में ख़त्म करना बहुत कम होथे। अगर कोई फिल्म एक शेड्यूल में ख़त्म हो गई तो हमारा लगथे कि बहुत बड़े हमर मन के एक जिम्मेदारी हमन निभा लेहन और लगभग ये फिल्म ख़त्म होने वाला है। सर, ये बार आप मन के एकदम नवा लुक नजर आवत है, हटके एकदम। Public demand, public demand, public बोलिस कि मन भैया, ते लुक चेंज नहीं करस, तो देखो, जैसे जैसे जनता जनार्दन बोले, हम तो वैसे ही करथन। हम तो मतलब मिट्टी हन, जैसे आप मन बना लो वैसे बन जाबो। एक्चुअल में का होता है कि प्रोड्यूसर डायरेक्टर में मोला समय नहीं देत रहिस हे, पर अब मैं सबसे बात करके काम करत हूँ कि देखो, थोड़ा समय दो मोला लुक चेंज करे बर। भले ही हम गर्मी मार्च अप्रैल मई तक शूट करबो, लेकिन पब्लिक जो बोलत हे हमन ला वो दे ला पड़ही। वो लुक, वो स्टोरी, जो भी चेंज मांगत हे, हमन दे के कोशिश करत हन। बस उम्मीद करथन कि आपके कहे अनुसार हमन लुक और स्टोरी भी चेंज करत हन, और हमर कहे अनुसार आप मन भी जो दर्शक गण के जो संख्या है, वही बढ़ाओ। जी सर, ये फिल्म ला हमन ला कब तक देखे बर मिल सकथे थिएटर में? मोला लगथे कि जुलाई के बाद ये फिल्म रिलीज होही, काबर कि अभी तो फिल्म कंप्लीट होए, पोस्ट प्रोडक्शन चलही, और अभी बहुत सारा फिल्म मन रिलीज डेट अनाउंस भी होए हे। मोला लगथे कि जुलाई के बाद ये कोई अच्छा सीजन, अच्छा महीना, जब आप मन फ्री रहो, तब ये फिल्म रिलीज करबो। 2023 में आप मन के कतेक फिल्म देखे बर मिल सकथे दर्शक मन ला? मोला लगथे कि मैं जितना फिल्म, अभी ये साल तो मैं देखो दो फिल्म बनाए हूँ, लेकिन पिछला साल के मोर जो पिछले जो मैं काम करे रहे हूँ, रिलीज नहीं होइस, बाकी मोर और भी तीन चार पिक्चर रिलीज होइस हे, तो ओकर चक्कर में बाकी पिक्चर मन रिलीज नहीं होइस हे। तो वो हमर जो पिछले मतलब 2022 के जो फिल्म है, वो सब मिला करके मोला लगथे कि मोर कम से कम पाँच फिल्म रिलीज बर खड़े हे। ओमे पहला है रक्षणम, जो कि हिंदी और तमिल में है, वो बहुत बड़े प्रोजेक्ट है मोर बर, काबर कि अब आपके भाई जो है वो साउथ लैंग्वेज में भी काम करे और हिंदी में भी वो फिल्म आए है, तो वो कंप्लीट हो गए है। एक वो है रक्षणम और दुल्हन वही जो पिया मन भाए, नरेश के शर्मा जी के फिल्म है, जीरो बनी हीरो 3, सुंदरानी जी के एक फिल्म है 4, बीए फाइनल है 5, और आगे मोला नहीं पता, पर ये पांच फिल्म तो डेफिनेटली रिलीज हो जाही। सब बड़े प्रोडक्शन की फिल्म है और डेफिनेटली रिलीज होना है सबला। बहुत बहुत शुभकामना है सर आप मन के नवा नवा फिल्म के लिए। बहुत बहुत धन्यवाद भैया। और दर्शक मन से आप मन भी निवेदन करे करो कि जाकर के फिल्म जरूर देखें, काबर कि आप मन के एंटरटेनमेंट बर हमन बहुत ज़्यादा मेहनत करथन। थोड़ा बहुत जब आप मन शूटिंग दिखाओ तो आप मन भी आए हो, जब से देखत हो कि कितना करत है, एक एक शॉट बर 10-10 बार, 20-20 बार काम करत हन हमन। तो आप मन से अनुरोध है कि जब भी कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म लगे, आप मन थिएटर में जाके ज़रूर देखू और जतका प्रचार प्रसार हो सके, ओतका प्रचार प्रसार प्रदान करू। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी सर, जेखर सन गोठ बात करेन। बिल्कुल आप मन फिल्म जब आही तो जरूर देखू, जीरो बनही हीरो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।